प्रयाग क्वीन। जोहार छत्तीसगढ़। तो संगवारी हो, आज हरे हनुमान जन्मोत्सव, यानी कि हनुमान जी के जन्मदिन। तो हमन मनाबो आज घर में। तो संगवारी हो, चलो हनुमान जन्मोत्सव तैयारी करथन। मैं पीपल के पत्ता ले आए हूँ भगवान जी के लिए, काबर कि अभी हमन राम राम लिखबो। हमर घर करा मंदिर में सुग्घर तैयारी होथे संगवारी। देखो, अब एकरा कुछ स्पेशल होने वाला हे, तेकर लिए पूरा सेटअप बंधा गे हे ना। देखो, हनुमान जी के मंदिर में पूजा पाठ होही। आज हमर घर में बनत हे प्रसाद के लिए पूड़ी संगवारी हो। अब एकरा में हाँ पीपल के पत्ता जेमा लाए रहे, ओमा राम राम लिखत हो संगवारी हो, काबर कि हनुमान जी ला पीपल के पत्ता में ऐसे राम राम लिखे हुए माला अत्यंत प्रिय हे। तो मैं लिखत हो संगवारी, चलो जल्दी जल्दी लिख लेथन, फिर हमन ला तैयारी करना है पूजा के। घर में पूजा करबो, फिर मंदिर करा करबो। बिहनिया ले मंदिर ला पूरा धो के साफ कर डरे रहिसे, फिर हमन हनुमान जी ला एकरा चोला चढ़ाएन संगवारी हो। फिर मैं चढ़ाए हूँ हनुमान जी ला पान के बीड़ा, काबर कि हनुमान जी ला पान के बीड़ा चढ़ाया जाथे से बोलथे, तो मैं मीठा पान वाला चढ़ाए करा। और फिर हमन करेन सब कोई मिलके एक साथ आरती। घंटी नहीं लाने हो बजाए बर। घर में पूजा करके मैं गे हों ओती, अउ ओती सब कुछ बन के तैयार हो गए। एकरा देखो, सब चीज खाली हो, मतलब पूजा चालू हो गई संगवारी। तो चलो पूजा में बैठथन। मोरम बांध दे। तेन बत्तो बरी राजा दाई जो महाबराम, रक्षा बंधना भीमाचरम माचरः। आज हनुमान जी महाराज के जन्मदिन हे, कुछ तो स्पेशल बनत रहिस ना, तो मैं अपन लाडो ला ना मस्त हनुमान जी बनाहा ऐसे करके तैयारी करूँ सोचे रहे हूँ। फिर वो सोए रहिस ना, तो मैं मस्त चुपके से ओकर में बंदन चंदन लगा के तैयार करत रहे हूँ, तिलक लगात रहे हूँ एकरा। और डर रहिस कि उठ मत जाए कहिके, लेकिन डर रहिस हे, फिर भी तो ट्राई करे हूँ लगाए के ओकर में कुछ कुछ। और देखो ले, हनुमान जी ही बनाए के तैयारी ही करत रहे हूँ, सिंदूर से ओकर मुँह ला रंगे रहे हूँ, वंदना किहिस हे मिटा दिही रहिस हे, क्योंकि सत्यानाश, सही में मिटा दिस संगवारी हो, का बताओ। लेकिन इतना मस्त क्यूट लगत रहिस हे, लेकिन सुते सुते बेचारा एकर नींद मत खुल जा, नींद मत खुल जा करके डरात रहे हूँ। सही में एकर नींद खुल गे रहिस हे तैयार करे के बाद। देखो आप मन ह, मैं लेत दे पहिना हूँ संगवारी हो, ओला लेत दे के ओकर कपड़ा निकाले हूँ, ओला तैयार करे हूँ। देख भारी खुश जब मैं ओकर कपड़ा पहिना डले हूँ, फाइनली ओला धोती पहिना। अब ये पूछ हे संगवारी हो, पूछ एला ना लगाहूँ अभी उठी त। एकर सुतेच के हालत में धोती पहना दे संगवारी, हालांकि धोती लाल रथे बट लाल दुपट्टा नहीं, त कत्था ला पहना दे मोर सुंदरी ला। संगवारी हो, पूछी भी लग चुके हे। जाथे संगवारी हो। अतका मेहनत के कोई मतलब नहीं होइस संगवारी, उठे के बाद ओकर हालत देखो का रही। देखा, मिटवा ना, मिटवा ना, देख ना, इतना सुंदर तैयार रो डरिस बिल्लू ह। इतना मस्त तैयारी कर रहे हो, इतना मस्त ते पूछी बना रहे हो, देखो संगवारी हो, इतना मस्त दिखत रहिस नहीं। फिर मैं गे हवन करा, हवन हो चुके रहिस हे, फिर हमन आरती में शामिल होएन। चलो आप मन भी हमर साथ आरती में शामिल हो, फिर बांटबोन प्रसाद, जेमा बहुत मजा आथे प्रसाद बांटे। जाके निकट न झाँपे। तो देखो संगवारी हो, आरती हो चुके हे। तो देखो, हमर घर का प्रसाद बटे के चालू हो गे रहिस संगवारी हो। पुलाव बने रहिस हे, चना आलू के सब्जी बने रहिस हे, अउ पानी पौच बटत रहिस हे। बहुत ज़्यादा भीड़ रहिस हे, अउ अतना देर ले भीड़ रहिस हे, मतलब 1 बजे के चालू चालू 3-4 बज गे रहिस हे। एकदम मस्त माहौल रहिस हे। आज तो बहुत ही ज़्यादा मजा आइस हे मोला। हर दिन इसने माहौल रहिस ना एकदम, तो का ही बात रहतिस। चलो, हमन भी झोंका। तो संगवारी हो, नहीं है। तो चलो, अब मास्टर शेफ के जज बनथन, कैसे लगत बा। तो संगवारी, मैं बताऊँ, मोला ना चना आलू पसंद नहीं है बिल्कुल भी, लेकिन ऐसे भंडारा वंडारा कैसे बांट रहे थे, तेकर स्वाद के का बताऊँ संगवारी हो, अप्रतिम, इतना अच्छा लगिस ना, बेहतरीन, का बताऊँ। मोर तो एके दोना में एकदम पेट भर गे, एकदम मजा आ गे संगवारी हो सही। हमर गाँव में संगवारी हो अलगे ही माहौल रथे, कुछ भी होथे तो बहुत मजा आथे। अउ मोला ना अपन गाँव ला छोड़ के जाए के मन नहीं करे गौकिन, का बताऊँ। अतका कन प्रसाद झोंका के तो आडर बटल खाहूँ कैसे, समझ नहीं आथे संगवारी हो। अउ देवत रहिस हे त झोंक लेव। तो जे लइका ला अतना गुलामी करे के बाद, फ्रूटी व्रूटी पियाए के बाद मोर से नहीं मानिस, वो अपन कका ले मान गया। वो फाइनली तैयार हो गया हनुमान जी बने बर, घुमाए लेगहूँ किहिस तान। फिर एकर लड़की मन प्रसाद बांटत रहिस, हमू बांटेन। अउ वे देखो, पब्लिक म हनुमान जी ला देख के सबके का रिएक्शन रहिस हे, सबको एकदम खुश होवत रहिस हे देख के बाबू ला। कैसे दिखत बाबू हनुमान जी के रूप में, तेला कमेंट करके बताओ। वो तो एकदम भोकवा घलो गे रहिस, सब कोई ल देखत रहिस हे, तो देखो सब कोई उच ला देखत हे तेकर सेती। अउ चाची तो एकदम खुश हो गे रहिस हे बाबू ला देख के। आप मन बताओ, मोर बाबू कैसे दिखत हे, तेला कमेंट करके जल्दी जल्दी, ठीक है। जय श्री। सूर्यास्त हो गए संगवारी हो। आज पूर्णिमा अउ शाम के बेरा हो चुके हे संगवारी हो। अउ अभी आही हमर हनुमान दादा के एकदम विशाल शोभा यात्रा, जेला आप मन ला दिखाहूँ। एकदम आज के माहौल तो देखे के लायक रहिथे। चलो आप मन देखो, ठीक है। आज हमर गांव का अयोध्या ले कम लगत रहिस, साक्षात रामलला के दर्शन करे हन संगवारी हो। फिर करे हन साक्षात प्रभु जी के दर्शन। अउ ए काली माता के गाना तो चलना कंपलसरी, काबर कि मोर पाछू म काली मंदिर जो है संगवारी हो, तो काली माता ला गाना चलत रहिस। फिर ओ साइड से ऐसे भगवान श्री राम के रूप म, तो हमन ह ओला देखे बर गेन, आरती करे हन संगवारी हो। ओ सच म तीर ले जाके देखो, इतना सुंदर लगत रहिस ना, का बताओ संगवारी हो आप मन ह। फिर मैं ह आरती करके आशीर्वाद लेहूँ, मतलब दिल से एकदम अच्छा लागिस हे संगवारी हो। और देखो मंदिर, हमर मंदिर के सबो दादा मन ह ना अभी आरती करत हे, नारियल भेंट करिस हे भगवान श्री राम ला। त संगवारी हो, आ गे हूँ मैं घर, अउ रात हो चुके हे, अउ पूरा जम्मो हमर गाँव मन ह पूरा हनुमान जी के जन्मदिन मनात हे, एकदम मस्त शोभा यात्रा निकले, देखे तो हो आप मन ह। अउ अभी भी घर में ना बैठे हूँ, इतना दूर चले गए डीजे, फिर भी ना बेस मारत हे एकदम, पलंग में ऐसे वाइब्रेशन होत हे बे। त आप मन ला वीडियो कैसे लगिस कमेंट करके जरूर बताए। एक बार फिर से आप मन ला हनुमान जन्मोत्सव के गाड़ा गाड़ा बधाई। मिलथन आप मन ला नया वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। देखे बर धन्यवाद, टाटा।